नौशेरो फिरोज चन्ना मैरिज हॉल में सालाना 21 नहजुल बलागा सेमिनार असगरिया ऑर्गेनाइजेशन जिले नौशेरो फिरोज तरफा मल्हायो वियो। जंहिंजी अॻवानी इरफान अली चन्ना, मौलाना मोहम्मद यूसुफ हुसैनी, सैयद इज़हार अली शाह, सैयद कासिम अली शाह ऐं सैयद इम्तियाज़ अली शाह करे रहिया हुआ। मौलाना मोहम्मद यूसुफ हुसैनी ॿुधायो त पाण करीमन फरमायो आहे त इल्मु नूर आहे ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ शयुनि जो तामीर मुख़्तलिफ़ शयुनि सां थींदी। इंसान ऐं इंसानियत जो तामीर इल्म सां ई थींदो आहे ऐं अहिड़े इल्म जंहिं इल्म जे बारे में रसूल अकरम फरमायो आहे त आऊं इल्म जो शहर आहियां, अली उन जो दरवाज़ो आहे। इन्हनि इल्मनि जो खज़ानो किताब आहे। उन्हीअ लाइ इलाही इल्मो नहजुल बलाग जे ज़रिए दुनिया ताईं पहुचाइण लाइ मुआशरे में कमु घणो थियणु खपे, जेको न पियो थिए। असांजी ऑर्गेनाइज़ेशन ज़िले नौशेरो फिरोज़ ही प्रोग्राम मल्हायो। मां सभिनी दोस्तनि खे जस ॾियां थो। प्रोग्राम में तमामु मोमिनीन भरपूर नमूने सां शिरकत कई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची